रामपुर नाम के एगो गांव रहे जहाँ धनुष आपन बूढ़ माई के संगे रहे। धनुष पूरा दिन खेत में काम करत रहे और ई काम करके जवन भी पैसा बनेला ओही से घर के खर्चा चलेला। माँ, बेटा धनुष। हाँ माई। माँ, बेटा घर में राशन खत्म हो गल बा, हमार हालत बहुत खराब हो गल बा, हमार बात सुन, आ शहर में जाके कवनो काम कर। धनुष, माई राउर बात सही बा, बाकिर हम शहर चल गए नी तो यहाँ राउर ख्याल के रखी। माँ, बेटा तू हमार फिकर मत कर, तोहार माई भले अब बूढ़ हो चुकल बाड़ी, बाकिर आपन ख्याल रख सकत बाड़ी। धनुष, पर फिर भी माई हम राउर के अकेला छोड़ के चली भी गई नी तो हमेशा राउर के ख्याल में ही रहब, राउर बिना हमार मन ना लागी। माई रवा ज्यादा चिंता मत करी, हम कुछ करब। माँ, ठीक बा बेटा, भगवान करे ही खराब समय जल्दी से बीत जाओ। धनुष, ठीक बा माई, हम खेत में काम करे जात बानी, रवा अपन ध्यान रखी। फिर धनुष इतना कह के घर से खेत खातिर निकल जाला। खेत में आधा दिन काम करे के बाद वो एगो पेड़ के नीचे आराम करे खातिर बैठ जाला। तब भी ओकर नजर पास में पड़ा लेगो थाली पर पड़ेला। धनुष, ई थाली केकर बा? आ ए घड़ी यहाँ कैसे आयल? ई बाकी थाली से ज्यादा वजनदार बा। एगो काम करत बनी, ई घर जात जात बाजार में कबाड़ी वाला के बेच देम, आज जवन पैसा मिले आज वही से घर खातिर राशन ले जाए। फिर धनुष थोड़ी देर आराम करके खेत के काम खत्म करे के बाद बाजार पहुँचेला। सुनिए भाई, ई थाली के कितना रुपया मिली? कबाड़ी वाला, अरे भाई ई तो बहुत खराब हो चुकल बा, एकर हम रवा के 2 रुपया दे सकत बानी। बस 2 रुपया? ई तो बहुत कम बा। ए भाई सुन, 2 रुपया हमरा के देवे के बाद अब बोल, ना तो आगे बढ़। फिर सोचे लागेला, हमार माई या हमनी दुन्नु जाने आज कुछ वो ना खैले बानी जा, पर 2 रुपया बहुत कम बा। एगो काम करत बानी, ई थाली घर लेके जात बानी। धनुष घर आ जाला, आ घर पहुँचते ही ओकर माई एगो थाली में थोड़ा सा चावल ले आवेले। माँ, बेटा धनुष आज दिन भर तू कुछ वो ना खैले बाड़ा, ई थोड़ा सा चावल हम पड़ोसी से मंगले बानी, ले खा ल। धनुष, माई का राउर खैले बानी? तू हमार काहे चिंता करत बाड़ा बेटा, तू खा ल, तू खा ले तो हमार पेट भी भर जाई। धनुष, माई ई देखी हमरा आज खेत में ई थाली मिलल त हम घर ले आईनी, रउआ थोड़ा चावल एह में परोस दी, हमने दुनू जाने थोड़ा थोड़ा खा लेब जा। माई रउआ भूखी रहब त हम कैसे खा सकत बानी? ठीक बा बेटा, ला थाली दे, हम तोहरा के ओही में थोड़ा चावल देत बानी। फिर माई या धनुष दोनों जाने खाना खाए लागेले। आ धनुष के खाना खत्म होते ही ओह में फिर से उतने चावल आ जाला। ई देख के धनुष चौंक जाला, आ माई से कहेला, माई का राउर देखनी, हमार थाली के चावल खत्म होखे के बाद वापस उतने चावल आ गए। माई, हाँ बेटा धनुष, पर ई कैसे भइल? धनुष, माई आपन थाली हमरा के दी। धनुष आपन माई के थाली में आपन थाली के चावल निकाल देला। आ थाली खाली होते ही फिर वो थाली में उतने चावल आ जाला। धनुष, माई हमरा लागेला कि ई एगो जादुई थाली बा। माई, हाँ बेटा धनुष, ई त एगो जादुई थाली बा। धनुष, माई घर में और कुछ बा? शायद ई थाली में जवन चीज रखीला वो वापस निकाले के बाद वो चीज वापस उतने मात्रा में आ जाला। माई, अरे हाँ थोड़ी सी नून बा। धनुष, ठीक बा माई, वो नून ले आई। धनुष के माई रसोई में से नून लेके आवेले। धनुष ओ नून का थाली में डालेला, आ नून वापस निकालते ही ओह में वापस उतने मात्रा में नून आ जाला। ई देख कर धनुष और माई का समझ आ जाला कि ई एगो जादुई थाली बा। धनुष, माई देखनी राउर, भगवान हमार प्रार्थना सुन लहिले, अब एकर इस्तेमाल करके हम धीरे धीरे सब चीज खरीदब, आ ज्यादा बनाकर बेचब, अब फिर ऐसे ही धीरे धीरे हमार परिस्थिति नीक हो जाई। माँ, हाँ बेटा, भगवानी जादुई थाली हमनी का देकर हमार मदद कर ले बाड़ेन, ते एकर इस्तेमाल हम आपन संगे संगे आ हमनी जैसन लोगन का मदद करब। हाँ माई, जैसे राउर कहब। ओकर अगला कुछ दिन धनुष बाजार से सामान थोड़ी मात्रा में ले आवेला, आ ओ थाली में डाल के ज्यादा बनावेला। आ ऐसे करत करत वो अपन बहुत बड़ खुद का दुकान खोललस। धनुष का पड़ोसी हरिया आ ओकर पत्नी चिमकी भीतरी भीतर बहुत जरत रहले। फिर एगो दिन हरिया अपन पत्नी से कहेला, हरिया, अरे चिमकी सुनत बाड़ू? चिमकी, हाँ जी, का भइल? ई धनुष का पास पिछला महीना तक एगो फूटी कौड़ी तक ना रहे,
और हमेशा चिंता में रहेला। अरे हाँ जी, इहे तो हम भी सोचत रहेनी। ऐसा नु का कहिलस कि आज ओकरा पास सब कुछ बा, बड़ घर, आपन दुकान, बहुत सारा गाई। अचानक सब कुछ कहाँ से आ गए ओकरा पास? हरिया, अरे हमरी चिमकी, तू चिंता मत कर। आज रात में हम ओकर घर जाइब आ देखब, कुछ तो पता जरूर चली। चिमकी, हाँ हाँ बिल्कुल, हम बहुत बेचैन बानी एकरा पीछे का राज का जाने खातिर। ओह रात हरिया आओ का पत्नी चिमकी दोनों जाने धनुष का भर लुक के झांके ले। ओ घरी धनुष ओकर दुकान में जवन भी चीज खत्म होके वाला रहे ओकरा का ओ थाली में डालकर ज्यादा बनावत रहे। आ ई देख हरिया सब समझ जाला। उआ ओकर पत्नी दोनों जाने धनुष आउकर माई का सूते का इंतजार करेले। जैसे ही धनुष काम खत्म करके सूत जाला तभी हरिया लुक का उ जादुई थाली का चुरा लेला। अगला दिन जब हरिया ओकर पत्नी चिमकी और थाली में थोड़ी सी चीनी डाले ले अब वापस चीनी निकाले ले, तब तक वही चीनी कुछ पल में फिर से आ जाला। ई देख कर हरिया होकर पत्नी दोनों बहुत खुश हो जाले। अरे हमरी चिमकी, का तू देखनी, ई भी एगो जादुई थाली बा। हाँ जी, हम देखनी कैसे ई थाली में से चीनी निकले के बाद फिर से चीनी आ जाला। हाँ हमरी चिमकी, अब हमनी दोनों जाने बहुत अमीर हो जाइब जा। हम भी हमार धनुष जैसन थोड़े थोड़े सामान ही थाली में डाल के ढेर सारा बना के बेचब। आ कुछ दिन में धनुष सभी बड़ दुकान खोलब। तभी चिमकी सारी चीज रसोई घर से ले आवेली। आ हरिया ओकरा के थाली में डालेला आ ज्यादा बनावेला। आ कुछ समय में हरिया धनुष से ज्यादा बड़ दुकान खोलस। आ ओकरा का घमंड रहे कि अब ओकरा जितना धनवान रामपुर गांव में केहू नहीं खे। फिर धनुष दुकान में खत्म भइल सामान का भरौती करे खातिर वो जादुई थाली का खोजेला, पर ओकरा का उ थाली कहीं न मिलेला। अरे जादुई थाली कहाँ गईल? धनुष अपन घर में सब जगह थाली खोजेला पर ओकरा के कहीं न मिलेला। वो बहुत घबरा जाला। ओ दिन ओकर माई पड़ोस का गांव में गरीब लोगन का खाना, कपड़ा और जरूरत का सब चीज दान करे गईल रहेन। माई भी बाहरे गईल बाड़ी, कहीं ओकरा का केहू चुराता न लैल हुई। पर हम हमेशा घर पर ही रहत बानी। और जब हम कहीं बाहरे जात बानी तब माई घर पर होखेले, चोरी ना भाईल हुई। शायद माई ओकरा का कहीं संभाल के रखे हुई। ओ अहिन त ओकरा से मांग का सारी चीज दुकान में भरौती कर देम। वैसे भी बहुत कम सामान बचल बा, आजकल में खत्म हो जाई। जब धनुष के माई घर आवेले तब उनसा धनुष ओ जादुई थाली का बारे में पूछेला। ना बेटा धनुष, वो थाली त तू ही इस्तेमाल करत रहा, तू जरा नीमन से खोजा, इहे कहीं होई मिल जाए। ना माई, हम घर का चप्पा चप्पा छान लेली पर वो थाली हमरा के कहीं न मिलल। हम सोचनी शायद राउर ओकरा का रखे हो खब। हे भगवान, हमार जादुई थाली चोरी हो गई। वो थाली अगर कौनो खराब आदमी का हाथ लाग गईल त का भाईल? ना माई, ऐसन कुछ ना हुई। वो थाली अगर कवनो खराब आदमी का हाथ लाग गईल तो ऊ ओकरा का बर्बाद करके वापस हमनी के पास आ जाई। ऐसे राउर फिकर मत करिन। ई तू का बोलत बाड़ू बेटा? हाँ माई, हम सच कहत बानी। हम वो थाली का महीना से इस्तेमाल करत बानी। वो थाली भगवान राउर का देले बाड़ेन, सबका भला करे खातिर। ऐसे अगर वो केहू कभी पास हुई तो सही समय आवे पर वो हमार घर अपने आप आ जाए। का बेटा, सच में वो थाली भगवान हमनी का देले रहन और कहीं भी होखी सही समय आवे पर हमार घर अपने आप आ जाई? हाँ माई, वो थाली इंसान का सब नीक खराब बात सुनेला। जैसे ओकरा का ऐसन लागी कि वो कवनो खराब आदमी का हाथ में बा, वो इंसान का बर्बाद कर दी। वो थाली ने जवन भी ओकरा का देले हुई वो सब कुछ वापस चल जाए। अगर कवनो नेक इंसान का पास भी हुई तब वो सही समय आवे पर वो खुद हमनी का पास आ जाए। ऐसे राउर फिकर मत करें। पर बेटा तू ये सब कैसे कह सकत बाड़ो? माई, पिछला महीना जब हम बाजार कवनो काम से गईल रहनी तब जब हम वापस आवत रहनी तभी हमरा का रास्ता में एगो साधु बाबा मिलले। आ ऊ हमरा से भीख मंगले। साधु बाबा, बेटा कुछ भीख दे द, बहुत भूख लागल बा। धनुष, ई ले ले बाबा जी, हमरा पास ही कुछ फल बाड़ेन, आई कुछ पैसा भी आकर बाद में काम आई है। साधु बाबा, बेटा हम समझ गईली, भगवान ओकरा का एकदम सही इंसान का देले बाड़ेन। बाबा जी, हम कुछ समझ ना पैनी, रउआ का कहत बानी? बेटा, तुहार माई के पिछला जन्म के नीक कर्म के चलते उ जादुई थाली तोहरा के मिलल बा। आज हमरा पता चल गई कि तू भी अपन माई जैसन बहुत नीक आ नेक इंसान बाड़। पर बेटा, ओ जादुई थाली के बारे में हम कुछ बात तोहरा के बतावत बानी, तो ओकरा के हमेशा याद रखब। धनुष, जी बाबा जी।
त ऐसे हमरा सबके बारे में पता चलल रहे माई। अच्छा बेटा, बाकी रू थाली चोरी कैसे हो सकत बा? हाँ माई, इहे तो हमरा भी समझ ना आवत बा। छोड़ो, जाने द, जहां भी होई सही समय आवे पर वापस आ जाई। हाँ बेटा। कुछ दिन बीतले। एगो दिन धनुष हरिया के दुकान के सामने से जात रहे। तभी हरिया और गांव के लोग सामने धनुष से कहेले, का धनुष भैया, सब ठीक ठाक बा ना? हाँ भाई हरिया, भगवान की कृपा से सब बढ़िया बा। आपन सुनई बा? अब का बताएं तोहरा के धनुष भाई, हमरा सब तब बहुत मजा बा। अब तू देखा, हमार इतना बड़ दुकान बा, और धंधा भी बहुत बढ़िया चल रहल बा। हाँ भाई हरिया, ई तब बहुत नीक बात बा। मेहनत के फल हमेशा मीठा होला। ई सब तुहार कठिन मेहनत की ही देन बा। हरिया थोड़ी देर खातिर शांत हो गईल। उतने में एगो आदमी हरिया से पूछलस, अरे हरिया भाई, ऐसन रउआ का काम कईनी कि रउआ मात्र एगो महीना में ही इतनी बड़ दुकान धवल ली? जरा हमनी के भी बताई ता। अरे तू चुप रहना बबलू, अपन सामान ला, घर चलते बना। अरे आराम से हरिया भाई, एमे गुस्सा होके वाली का बात बा? हम बस इतने तो पूछनी कि ऐसन कवन काम तू कइल कि इतने कम समय में इतना तरक्की। अरे जाने द न बबलू भैया, का रउआ भी सब बात लेके झगड़ा करे लगनी। तू भी हरिया, जब इतना ई पूछत बाड़े तब बता देना। वैसे भी हरिया, ज्ञान बाटे से बढ़ेला, घटेला ना। करके ऐसन कहे पर हरिया सोचे लागेला। फिर कहेला, हाँ धनुष भाई, हम बतावत बानी। लो बबलू भैया सुना, ई दुकान खोले खातिर हम 2 साल से मेहनत करत बानी। आपन हर महीना के कमाई में से 40% कमाई शहर में जाके बैंक में जमा करत बानी। तो ऊ रुपया ऊपर मिलल ब्याज से ई सब भइल बा। लो बबलू भैया, अब तो सच के पता चल गईल न रहुआ के। 2 साल के मेहनत बा ई दुकान, समझनी? हाँ, अब तक खुश हो ना बबलू भैया? ई सब तमाशा छोड़ के धनुष अपन घर चल जाला। ओहे दिन धनुष के माई धनुष से हरिया के बारे में कहेली। आज ही हरिया ने बतैलस कि वो 2 साल से बैंक में अपन कमाई के 40% हर महीना जाके जमा करत रहे। वही से वो अपन दुकान खोलस बा। हमरा हरिया पर शक बा कि वो हमार जादुई थाली चोरेले बा। माई, ऐसन रवा काहे कहब बानी? काहे कि हम कईयों के मुंह से सुनेले बानी कि चिमकी के पति ने बड़ आसानी से वो दुकान खोल ले बाड़े, और चिमकी खातिर बहुत सारा गहना भी बनवैले बाड़े। से चिंता मत करी माई, अगर ऐसन बात बा त हम सच के पता लगाइब। अगर सच में हरिया ने हमार जादुई थाली चुरावल होई त हम जरूर सबक सिखाइब। इतना कही कि धनुष अपन काम करे लागेला। रात के जब धनुष सोते जात रहे तो ऊ सोचे लागेला, हरिया ने बोलल चो अपन मेहनत के कमाई से ही दुकान खोलस बा, पर दुकान खोले के इतने कम समय में वो अपन पत्नी खातिर गहना भी बनवैलेस। ई बात कुछ समझ ना आवत बा। अगर वो थाली चोरावल बा तो ऊ जरूर रात के हमरा नियर दुकान के सामान के भरोती करत हुई। एगो काम करत बानी, हम जाके देखत बानी। फिर उतने रात के हरिया के घर जाला। ऊ खिड़की से देखेला तो भीतर हरिया ओ जादुई थाली के इस्तेमाल करके सामान ज्यादा बनावत रहे। ये सब देख के धनुष सोचे लागेला, हरिया ने हमनी से हमार जादुई थाली चोरैले और सबसे झूठ कहत फिरत बा कि मेहनत के कमाई से ही दुकान खोलस बा। एकरा के तो सबक सिखावे के पड़ी। 2-3 दिन बीतेले। धनुष हरिया के दुकान के यहाँ से आवत रहे। उतने में गांव के एगो आदमी धनुष से मदद के मांग करेला। अरे धनुष भैया, हमरा रउरा के मदद के सख्त जरूरत बा। अरे भाई गोपाल, बोला का बात बा? हम जरूर तोहार मदद करब। दरअसल धनुष भाई, हमार बेटा की तबीयत बहुत खराब बा। ओकर इलाज खातिर हमार पास पैसा नहीं खे। अरे बाप रे गोपाल भाई, ई ली हमार पास अभी ई 500 रुपए बाड़े। यही से अपन बेटा के इलाज कहीं नीक जगह करब, ठीक बा? और पैसा चाहिए हुई या कौनो मदद चाहिए हुई तब बेझिझक बतैब। राउर बहुत बहुत धन्यवाद धनुष भाई, राउर के ई एहसान हम कबो ना भूलब। हाँ ठीक बा, अब जा अपन बच्चा के इलाज करवाओ। इस सारी बात हरिया अपन दुकान से सुन रहल रहे। अरे ई धनुष के पास तो अब जादुई थाली भी नहीं खे। एकरा पास इतने पैसा बा कि बांटत फिरत बा। कहीं एकरा पास कौनो और जादुई चीज तो नहीं खे। देखे के पड़ी। ओहे रात जब धनुष के माई धनुष घर में बैठल रहले तो ओकर माई ने धनुष से पूछलस, बेटा धनुष तू पैसा ले गए रहे बाजार से सामान लाए खातिर, पर तू कौनो सामान काहे ना ले आए ले?
उतने में हरिया पैसा के राज के बारे में जाने खातिर चलावेला। अरे ना माई, हमरा पास तो अभी बहुत सारा पैसा बा। ओ जादुई थाली में कौनो भी सामान, चाहे वो कुछुओ काहे ना हो, ओमे डालते ही उ फिर आ जाला। त हम एगो दिन ओमे अपन सोना के चेन डलले लानी, त उ फिर से निकलते ही दोसर आ गईल रहे, त ओकरा के बाजार में बेच के काफी पैसा हो गईल बा। अच्छा बेटा, पर ई हमनी के ना करे के चाही। भगवान की कृपा से हमार दुकान में मेहनत करके नीमन से गुजारा हो रहल बा। एही से हमनी के लालच ना करे के चाही, काहे कि लालच के नतीजा आखिर में खराब ही होला। बस इतनी बात सुन के हरिया वहां से चल गईल और रास्ता में खुद से कहेला, ऊ धनुष के माय के समझाई कि अब समय बदल गईल बा, आ इतना भला करे वाला के केहू ना होला। हरिया घर पहुंचेला और चिमकी के बहुत प्यार से बुलावेला। अरे हमरी चिमकी, कहाँ हो मेरी प्यारी भाग्यवान? कहिए जी, आज का हो गईल? रवा बहुत खुश नजर आवत बानी। अरे हमरी चिमकी, आज त बात ही मत पूछा। हमार हाथ एगो ऐसन जानकारी लागल बा जैसे हम मालामाल हो जाइब जा। का बात कहत बानी आप? सच में? हाँ हमरी चिमकी, आज हम धनुष के घर जाके लुक के उनकर बात सुनेले बानी। अजानत बाड़ू, ई जौन जादुई थाली बा, ए में जौन चाही ऊ डाला, हमरा के ऊ चीज उतने मात्रा में वापस मिल जाई। तू सोना, चांदी, हीरा, जवाहरात जौन डालब ऊ वापस आ जाई। अरे वाह, सुनिए, तब इतना मेहनत करे से नीक काहे ना हम सीधा ई थाली में पैसा ही डालिन। ऐसन करे से हमनी के बाजार में बनल सोना के बेचे के भी मेहनत ना करे के पड़ी। अब पैसा से हम आराम करब। राउर का कहना बा? अरे हाँ हमरी चिमकी, तू बिल्कुल ठीक कहत बाड़ू। ऐसन करे से हमनी के कितना आराम से सब कुछ मिल जाई। थाली हरिया आ ओकर पत्नी के सारी बात सुनत रहेला। ओ थाली के हरिया आ ओकर पत्नी के चरित्र के बारे में पता चल जाला कि ऊ दू जने किस तरह के इंसान बाड़े। जैसे ही हरिया ऊ थाली में पैसा के गड्डी डालेला, ओ पैसा के गड्डी जर के राख हो जाला। ऊ जादुई थाली में से आवाज आवेला, सुन हरिया, तू और चिमकी, तू दोनों जने बहुते मतलबी इंसान बाड़ू। हम एगो जादुई थाली हई, हम धनुष के अमानत हई। हम तोहरा से उस सब कुछ वापस लेत बानी जौन हम तोरा के देहले रहनी। तू फिर एगो गरीब आदमी बन जाओब। हमरा के खुद ले जाके धनुष के हाथ में दे द, न तो तू कहीं के ना रहब। अरे अरे, ई सब का हो रहल बा? हमरा माफ कर द, हमनी से बहुत बड़ गलती हो गईल। हम रवा के धनुष के दे देब जा। कृपया करके हमनी संगे ऐसन ना करी। हमनी से बहुत बड़ गलती हो गई। आपन संगे ऐसन होके पर ऊ दोनों जने बहुत दुखी हो जाले। थाली के अगला सबेरे ऊ खुद ले जाके धनुष के दे देला। कहेला, धनुष भाई, हमरा के माफ कर द, हम त बर्बाद हो गईलनी। का हो गईल? तू माफी काहे मांगत बाड़? धनुष भाई, हम ही राव के ऊ जादुई थाली चोरावल रहनी। हमार लालच के चलते आज हमार पास कुछू नहीं खे। हम त बर्बाद हो गईलनी। अरे हरिया, माफी मत मांग, कौनो बात नहीं खे। हमनी के पहले ही पता चल गईल रहे कि ऊ जादुई थाली तू ही चोरावल बाड़ा। चल, एही बहाने तू सुधर गईल। सुन, चिंता मत कर, ई कुछ पैसा रख ओही दुकान फिर से खोल, मेहनत करके आपन गुजारा कर, ठीक बा? धनुष भाई, हम राउर के संगे ऐसन कईनी, फिर भी रउआ हमरा के पैसा दे के हमार मदद करत बाने। हम राउर के ये एहसान कभो न भूलब। सुन हरिया, हमार माय तोहरा से कुछ कहे चाहत बाड़ी। देख बेटा, तू एगो बहुत नीक इंसान बाड़। तोरा पास जाउन बा, तोरा के ओही में खुश रहे के चाही। जहां से हो सके दूसर के मदद कर। ऐसन करे से तू जीवन में हमेशा खुश रहब। त धनुष, हमरा से वादा कर कि तू कभो केहो को खराब ना सोचब, सबकी मदद करब। हाँ अम्मा, हम वादा करत बानी कि हम आज से एगो सच्चा नेक इंसान बनब, बिल्कुल राउर धनुष के नियर, सबकी मदद करब। इस तरह हरिया अब मेहनत करके आपन गुजारा करे लागेला, दूसर के मदद करेला। धनुष आपन रामपुर गांव में सबका प्रिय बन जाला। सब धनुष के मदद करे के यही अच्छाई के चलते लोग ओकर बहुत इज्जत करे लागेले।